नाज़रीन हिते ब्रेकिंग न्यूज़ शामिल कंदासीं। साले पट भरिसां बाहि लॻण जो अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो आहे। बाहि लॻण सबबि 3 वरनि जी ॿाहिड़ी नाज़ियादीअ शौकत शनबाणी सड़ी फौत थी वई आहे। उन खां अलावा 3 पौरतुनि जा कखां घर सड़ी रख थी विया आहिनि। इहा ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कयूं पिया। नाज़रीन साले पट भरिसां बाहि लॻण जो अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो आहे। बाहि लॻण सबबि 3 वरनि जी ॿाहिड़ी नाज़ियादीअ शौकत शनबाणी सड़ी फौत थी वई आहे। उन खां अलावा 3 पौरतुनि जा कखां घर सड़ी रख थी विया आहिनि। इहा ब्रेकिंग न्यूज़ साले पट मां अवां सां शेयर कयूं पिया। अफ़सोसनाक बाहि लॻण जो वाक़ियो पेश आयो आहे। 3 वरनि जी ॿाहिड़ी नाज़ियादीअ शौकत शनबाणी सड़ी फौत थी वई आहे। इन हवाले सां अपडेट मालूम कंदासीं। साले पट जो रिपोर्टर ग़ुलाम हुसैन बंबरो असां सां टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे। जी ग़ुलाम हुसैन, आगाह कजो। जी नाज़रनि खे अफ़सोसनाक हिकिड़ो वाक़ियो मां ॿुधाईंदो हलां त सालापट में कुझु देरि अॻु में 3 घरनि खे बाहि लॻी, जंहिं सबबु जेको आहे 3 साला नाज़िया धीअ शौकत अली सड़ी फौती आहे, जॾहिं त जापानी शमाणी ऐं ॿिया जा घर जेके आहिनि सड़ी रखी विया आहिनि। ऐं मालिक जो चवणो त असां मज़दूर सांगे जेके आहिनि कणिक जे लाभार ते वेला हुआसीं। जीअं आया आहियूं त असांजो हर शइ जेकी आहे ख़तमु थी वई आहे। जी अवां जी महिरबानी ग़ुलाम हुसैन बंबरो तफ़सील ॾिनो।